दोनों झन ला बिहाव करना चाहिए करके। बिल्कुल। हो सकथे नहीं बतावन जा। मोरे। नहीं मोरे। मोरे। नहीं मोरे। मोरे। अरे नहीं मोरे। ए, न तोरे, न तोरे। जीतू के दुल्हनिया हरे। हाँ, ठीक है, ठीक है, देख लेबो, देख लो। देख लो, देख लो। ए टूरा मन तोला जबरदस्ती छेड़त रहिसे, तोला कुछ होइस त नहीं है ना? आके बता दे। ता अब तैयार हो गए हो? अपन शुरू करी? हाँ, बिल्कुल। अउ ये अभी काय कुछ थोड़ी कुछ, ए भैया कैमरामैन थोड़ा काट देबे ना, मतलब कुछ हो गए होही त। त संगवारी हो, ये हमर मन के छोटे से स्क्रिप्ट रहिसे अउ इंटरव्यू ला थोड़ा का बोलथे, मजेदार बनाए के कोशिश करे हन। आप मन जरूर कमेंट करके बताओ। संगवारी हो, हमर साथ में है जीतू दुलरवा, जेन हा बहुत ज़्यादा परेशान करे है अपन जो साथी दुल्हनिया है तेन ला, काबर के सोन के नथनी अउ दुनियादारी का का सब नहीं देस, तेखर सेती फाइनली अब वो कुछ देने वाला है। त शालिनी मैम भी है, जीतू भी है, और ए आज जेन खास दिन बने हवय, वोला कैसे सेलिब्रेशन करिस हवय और का कुछ नवा निकल के आए हे, ये सब चीज ला ये वीडियो में कवर करबो, जानबो। तो बने रहो हमर साथ में। मैं हूं नरेश और आप मन देखत हो सीजी नरेश, और हमर मन के मेहमान के स्वागत करथन। जय जोहार। धन्यवाद। तो संगवारी हो, सबले पहली हमन हा शालिनी मैम ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई देना चाहत हन। धन्यवाद। आज एकर जन्मदिन है, साथे साथ एक नवा पिक्चर के घोषणा होए है, ओखरे सिलसिला में हमन यहाँ पे पहुँचे। तो जी बतावा, ये फिल्म जो है आप ला कैसे मिलिस, और अभी तक एल्बम करते करते बहुत धमाल मचाए आप दोनों झन, है ना? तो अब फिल्म में भी धमाल मचाना है, दोनों के जोड़ी ला लगातार कमेंट कि फिल्म में आओ, फिल्म में आओ, ये चीज़ के सवाल रहते, का कहना चाहो? सबसे पहले तो आप मन ला जय जोहार। फिल्म के बात है तो सबसे पहले तो हमर एल्बम करत हन, आप मन जानत हो, एल्बम से ही हमर दोनों के जोड़ी हिट होइस हे। हिट का, सुपर डुपर हिट बना हो आप मन हा सोन के नथनी सॉन्ग के थ्रू। आज वो गाना 100 मिलियन क्रॉस गाना है, वो अभी भी लगातार चलते हवय और आगे भी चलही, आप मन के सपोर्ट रही त, आशीर्वाद रही त। तो आप मन के मांग और डिमांड रहिस हे कि दोनों कोई के जोड़ी ला हमन हा पिक्चर में देखना चाहत हन। तो हमू मन चाहत रहेन दोनों कोई जोड़ी पिक्चर में, काबर कि कुछ कुछ तो मैं करे हूँ, अभी करंट में मोर पिक्चर भी आए रहिस हे, डार्लिंग प्यार चुकता नहीं, और कुछ कुछ मैं काम करे ही हूँ मूवी में, लेकिन हमर दोनों जोड़ी के जेकर आप मन ला इंतजार रहिस हे, वो आप मन ला का, हमू मन ला इंतजार रहिस हे कि हमन दोनों के, अपन दोनों कोई के जोड़ी में एक पिक्चर आए करके, तो इंतजार के घड़ी खत्म हो गए संगवारी हो। और आज मोर जन्मदिन के अवसर में 13 जनवरी में, आज जन्मदिन के अवसर में हमर पिक्चर, पिक्चर के नाम है जीतू के दुल्हनिया। दुल्हनिया। जीतू के नाम पे टाइटल बने, ये भी बहुत बड़े बात है। तो आज पिक्चर के मुहूर्त होइस हवय, और जैसे हमर गाना मन ला आप मन मया दुलार देथो, हर गाना ला मया दुलार देथो, वैसने हमर पिक्चर जीतू के दुल्हनिया ला मया दुलार देथो। संगवारी हो, ये पहली ऐसे मेला लगथे कि एक्टर कहा जाए, जेखर नाम से एल्बम चलथे, अब ओखर नाम से पिक्चर भी बनत हे। तो ये पहली ऐसे एक्टर है। और मोला याद आथे कि एक टाइम जब जीतू भाई बहुत मेहनत करत रहिसे, तो हमन एक बार मिले रहेन, तब कहत रहिसे कि भैया, अउ कतेक दिन लग सकत हे, हमन ला लोगन जाना है, अउ आवा तीर म करके। तो वो जो दिन याद आथे, तो वाकई में बहुत खुशी महसूस होथे कि लगातार हिट पे हिट देवत हे। तो हमन तो पूरा सीजी नरेश परिवार के तरफ से एकदम शुभकामनाएं देबो छे। और ये जब फिल्म जब आही जीतू की दुल्हनिया, तब अउ धमाल अउ बवाल मचा दे। त जीतू भाई, जी। आप तो अब एते पिक्चर में फिर से जोड़ी दिखू, जोड़ी। लेकिन रियल लाइफ में धोखा दे देव, काबर कि कमेंट बहुत आवत रहिस हे कि दोनों झन ला बिहाव करना चाहिए करके। बिल्कुल, है ना? तो एकर बारे में का कहना है? मजेदार पूरा हमर सवाल है। पब्लिक के, कम से कम आधा पब्लिक के दिल ला ये तोड़िस हे। यही तोड़े। मोर कोई गलती नहीं अचानक है। बीच में फोटो भी डालिस हो। और फोटो डाल के सरप्राइज करिस। वैसे संगवारी हो, मैं जानत रहे हूँ। और पहली से हमन, जब हमर इंटरव्यू होए, सर मन, जैसे सर मन के थ्रू तब बतावन हमन, हाँ। पूछे था कि जैसन आप मन समझथो, वैसन तो कुछ नहीं है। और जोड़ी तो रील वाले जोड़ी है, रियल वाले तो नहीं है। और बाकी अपन बेस्ट फ्रेंड हन, शुरू से 7 साल हो गया आज हमर दोस्ती ला, और बहुत अच्छा दोस्त हन। बाकी शादी अलग अलग जगह करबो, और दोस्ती से ज्यादा कुछ नहीं है, सहेली हरन हमन एक दूसरे के। तो अब रिवील होइस हे कुछ दिन पहली, तो ये तो खुशी के बात है, मैं बहुत खुशी, मतलब खुश हूँ। अब एकर मैडम भी बहुत अच्छी है, आज मोर बर्थडे विश भी करिस हवे। तो लेकिन जोड़ी बर सब कोई गारी देथे, मोला पता है भाई, मोला भी पर्सनल मैसेज आथे ना सर, पर्सनल मैसेज आथे कि जीतू शादी कर रहा है आपको छोड़ के, ऐसे कि एकदम मैं हंसता हूँ। हाँ, हाँ, वही चीज है कि ये पिक्चर जैसे आप ला मिलिस होही, हाँ। तो शादी ला थोड़ा सा रोक लेना रहिस या फिर नहीं बताना रहिस, तो ला थोड़ा रोक लेना रहिस। तो सब पहली ले डिसाइड हो जा रहिथे, का हे सब बर बिहाव ह लगन में होथे। अच्छा। है ना, तो लगन के अनुसार ही बिहाव होवत हे। हाँ, वो जरूरी हे। अब इसने शुभ मुहूर्त ये होगे कि फिल्म घलो उही समय में आवत हे। मतलब ऐसे कहि दो ना कि कोई इंसान जब अकेला रहिथे तो उतना ज्यादा कामयाब नहीं होय, रहिथे थोड़ा बहुत, लेकिन जब कोई महिला के साथ मिल जाथे, है ना, तो अउ चार चांद लग जाथे। वैसने कुछ हो सकथे कि आपका सगाई होए के बाद में पिक्चर आपला मिल गे। ओकर आय ले भाई बहुत बड़े उपलब्धि मिलत हे मोला, मोर नाम के फिल्म बनत हे, मोर सौभाग्य हे, है ना, अउ ये मोर संगवारी भी हरे, अउ सब झन इही समझथे। अउ एकरो सौभाग्य कि मैं एकर संग हूँ, मोर सौभाग्य कि मोर संग हे, है ना? हाँ, बेस्ट फ्रेंड हरन। तो बेस्ट फ्रेंड हे, अउ एकर नहीं होहूँ तब वो हरव मैं, हाँ, नहीं होही भाई, नहीं कि मार खा जी ये है। मतलब जीतू ला रियल लाइफ और रील लाइफ दोनों जगह, दोनों जगह जो एक महिला के जो मिलना चाहिए पॉजिटिविटी, वो मिलत हे। दोनों झन के हाथ हे, मैं एला पहली भी लक्ष्मी कहिथंव, अउ अभी भी मोर घर में लक्ष्मी आने वाला हवय। तो दोनों झन ला मोर तरफ से बहुत मया दुलार तो हवय, अउ दर्शक मन के भी मिलत हवय, बहुत कमेंट ऐसे बर बिहाव बर मोर, अउ बधाई भी दिस हे सब झन ला, मैं धन्यवाद देना चाहत हूँ वीडियो के माध्यम से। अउ एला धोखा मैं कभू नहीं दंव, सब ला बता देथंव। डोकरा डोकरी के होवत ले हमन एल्बम करबो, मूवी करबो, आप बिल्कुल हमन ला मया बना के रखू, ताकि आप मन देखत रहो हमन ला। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ऐसने ही हमर जोड़ी ह पब्लिक जोड़ी हे। हाँ। पब्लिकली जोड़ी, आप मन अपन माइंड में सेट करे हो, माइंड से हमन ला अपन मानथव, तो आप मन जैसे हमन ला अपन मानथव, वैसे हमन दोनों कोई मिल के, अपन दोनों कोई ही मिल के काम करबो आप मन के सामने। कभी ऐसे नहीं लगे कि एती हे, एती हे, ऐसे नहीं लगे। हाँ। काबर मोला पता हे, कुछ दिन बाद मोरो शादी हे, तो मोला गारी दे। वो शादी करिस हे, तब यहू कर ली, चल जा। हाँ। तेकर सेती कहा तो। जी, जी। तो ये फिल्म के बारे में बताओ, जो अभी आज टाइटल जो अनाउंसमेंट होए हे, है ना, जीतू के दुल्हनिया, ये कैसना होने वाला हे? दर्शक मन हमेशा से एंटरटेनमेंट और मार धाड़ सब चीज मिक्सअप चाहिए रहिथे कहिथे। हाँ। कैसना हे, कुछ छोटा मोटा चीज, वैसे तो पूरा नहीं बताओ आप मन। हाँ, आज एकर बर्थडे, एला जन्मदिन के बहुत बधाई भी देवत हूँ वीडियो के माध्यम से, सीजी नरेश भैया के वीडियो के माध्यम से। अउ फिल्म बहुत तगड़ा बनने वाला हवय, हमन बहुत अच्छा मेहनत करने वाला हन। हमर पीछे म सर आगू म खड़े हवय, डायरेक्टर उत्तम तिवारी जी, प्रोड्यूसर देवेंद्र साहू जी अउ मयूरा फिल्म प्रोडक्शन के बैनर तले फिल्म बने बर जावत हवय जीतू के दुल्हनिया। अब एमा भरपूर हंसी मजाक से लेके पारिवारिक दृष्टि ला देखत हुए स्टोरी ला लेखन कार्य करत हे हमर उत्तम दादा हा। गीत संगीत भी बहुत प्यारा रही अउ अच्छा अच्छा लोकेशन में हमन एला शूट करबो, गांव होगे, शहर होगे। तो कहानी आप मन ला पूरा पैसा वसूल हे, जैसे हमन चना चरपटी ल खाथन त बहुत स्वादिष्ट रहिथे ना चना, तो वही चना मसाला हे पूरा एमा। तो बाकी ला मैडम बोलही। समय में आप मन ला रोए ल भी पड़ही, हाँ। हंसे ल भी पड़ही, सब चीज। काबर कि एक पिक्चर जब बनथे ना, तो ऐसे पूरा मिलावटी बनथे। मिलावट मतलब हर चीजों में पब्लिक ला चाहिए होथे। अच्छा, छत्तीसगढ़िया आदमी मन ला एकदम मिक्सअप वाले चाहिए ना, हर चीज। एक जोन अगर हम रोए वाले बना देबो ना, तो कतका रोहू? पब्लिक बोर हो जाथे। वाला बनाबो तो मुंह पिरा जी हंसत ले। तो हमन सोचथन कि ना, सब चीजों में मिक्स रहे। अउ ऑब्वियसली दादा जो उत्तम तिवारी हे, वो दादा काकरो परिचय के मोहताज नहीं हे। वो ह कतना दिन से काम करत हे, आज मतलब बहुत बड़े लीजेंड डायरेक्टर हे हमर, है ना? तो दादा के ऊपर हमन हर चीज ला छोड़ दे हन कि दादा आप मन कुम्हार हो, आप मन हमर आकार बनाहू, हमन ला बनाहू आप मन, तो हमन खुश हन बस। अउ इसने मया दुलार बने रहे, दादा के आशीर्वाद रही तो पिक्चर बिल्कुल सपोर्ट से पिक्चर अच्छा बनी, सुपर डुपर हिट बनी, जैसे हमर गाना सोन के नथनी सुपर डुपर हिट बने रहिसे आप मन के कारण। एक क्वेश्चन अउ हे कि ये फिल्म में का ऐसे लगथे कि सोन के नथनी पार्ट 2 जो लॉन्च होने वाला है, जी। वो ये फिल्म में सुने बर मिल जाही? हो सकथे। सस्पेंस। हो सकथे, नहीं बतावन जा। नहीं बतावन जा। लेकिन बिल्कुल ऐसे कुछ देखे बर जरूर मिलही भाई। एला तो का डिमांड हे, का होवत हे फिल्म में, एला तो देखे बर आज लगही। जैसे हमर जोड़ी ल पसंद करत हव, बिल्कुल जोड़ी आप मन ला तो दिखही, लेकिन आगू ला नहीं बतान जा। ठीक है, तो संगवारी हो, ये रहिस हमर साथ में जीतू भाई और शालिनी मैम, दोनों झन से हमन गोठ बात करे हन और बहुत कम और ज़्यादा अच्छा हंसी मजाक से भरपूर ये इंटरव्यू रहिस हवय। बिल्कुल कमेंट करके बताहू, साथ ही साथ शुभकामनाएं आप मन ला देना है, कमेंट बॉक्स में भर भर के दो। साथ ही साथ इंस्टाग्राम में इखर मन के जाके घलो वहाँ कोचक दो और शुभकामनाएं के भरमार कर दो। और बहुत बहुत धन्यवाद आप मन के। धन्यवाद, धन्यवाद। तो संगवारी हो, इसने नवा नवा खबर बर आप मन बने रहो हमारे साथ में, सीजी नरेश के साथ में। और चैनल अगर सब्सक्राइब नहीं करो तो फटाफट सब्सक्राइब कर लो। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं चाहता हूँ एक बार जोरदार ताली वाले बजाओ, काबर खाना खाना है। और निवेदन चाहबो कि हमर बीच लाडली बेटी शालिनी, जेकर हाथ से आज केक कटिंग हो रहा है। और निवेदन, जतका पहुना मन आए हवो, तो सबो कोन से निवेदन कि खाना खा के जाओ, आप मन बर खाना के विशेष हमर परिवार जो रखे हवे, तो कृपया आप मन से निवेदन करे बर जावत हन कि आप सबो झन पहुना मन से कि प्रसादी तौर पे आप सबो झन खा के ही जाओ यहाँ से। और के माध्यम से एक प्रतीक चिन्ह जे हमर मेघोरा परिवार एक भेंट देवत हवे और जोहार के साथ साथ हमर सब के सब हमर जुटे हवे और भेंट जोहार। तो एक हमार ताली अउ बजहू और माध्यम से आप मन देखत हवो कि हमर छत्तीसगढ़ में एक चीन पहचान के नाम है एक नए चेहरा और आदरणीय अमित जैन जी। हाँ, बड़ा कर। Thank you, thank you. नहीं, नहीं। और मैं चाहत हूँ मंच के माध्यम से हमर बीच प्रबंधन सम्मानित अशोक तिवारी दादा, आप मन आहू और कविता के माध्यम से दो शब्द आप सबको हम सबको सुनाना बहुत अच्छा लगी। फोटो फैमिली के साथ। काबर आज हमर बेटा के बीच में दिन आए तो